तो गाइस तो ये तपकीर है, मतलब इससे छींक आती, छींक मतलब आछी ये आती। तो हम आज चैलेंज करने वाले ये चार तो करना जन कि जिसका छींक ज्यादा से ज्यादा देर तक रुकेगा वो जीत जाएगा। मस्त प्लान है। तो चलिए शुरू करते हैं। तो सबको इक्वल बांट देते हैं। ये देखो गाइस, इतना इतना सबने ले लिया है। देखो गाइस, जैसे दोन बोले करने हैं और नाक में डालने टाइम डायरेक्ट वर्ड नहीं। थांब, एक थांब, दोन थांबने। रुको जरा, सबर करो। हम टाइमर लगाते तसं नको हे एकत्र जायचं मेंदू डायरेक्ट नाही जात। 3, 2, 1 गो। गांजा गांजा एकदम कडक माल है ना। जोर से आग व्हायला लागली. आर यू कॉमेडी मी बोला चल चला रोज आते हैं इस उम्मीद पे आज जीतेंगे, कल जीतेंगे, परसों जीतेंगे, रोज हारते हैं। धीरे धीरे थोड़े। मला 100% माहिती होतं माझं पहिलं film आहे. जात नसतंय. औकात मेरे आमचं लक्ष. हाय गाइस. तुम्हें उनकी फिक्र करने की जरूरत नहीं है, उनकी फिक्र मैं कर रहा हूँ, तुम मेरी फिक्र करो। मैं चिका ये चिका ये याच्यात माझं नाक मोकळं ते का मारायला लागलं. कोणी बघितलं नाही. असं तरी ना आधी मला नाक मोकळं ते झालं काय. सबके हाथ फटके हाथ में आ चुके हैं। हा देखो याला ते एक पण शिंगे नाही याला कुणाला 2-4 वेळा आधी. भाऊ प्रामाणिकपणे ओढले रे आम्ही म्हणून आले आम्हाला. आम्ही मी तर दोन्ही असं जोरात वाटलं डायरेक्ट। काय सोडू चुकी. आई एम सॉरी बाबू याचा थोपडतो पाणी पितानी पण दाखवतो का आपल्याला. So please subscribe, Okay, thank you.